दोस्तों नमस्ते, प्रणाम। मैं नीता मरिया सूरज से अपने यूट्यूब चैनल पे आप लोग को स्वागत करती हूँ। एक हवन गीत लेके आए, किसी पे लाइक सब्सक्राइब कमेंट करना सपोर्ट करना। मंगल होला हवनिया में, हवन में जगदम्बे की चरनिया में। हवन होला जगदम्बे की चरनिया में। पहली हवनिया जौनपुर में होला, पहली हवनिया जौनपुर में होला। शीतला माई चौरिया पे जगदम्बे की चरनिया में। मंगल होला हवनिया में जगदम्बे की चरनिया में। दूसरी हवनिया विंध्याचल में होला, दूसरी हवनिया विंध्याचल में होला। विंध्यवासिनी माई चौरिया पे जगदम्बे की चरनिया में। मंगल होला हवनिया में जगदम्बे की चरनिया में। तीसरी हवनी कलकत्ता में होला, तीसरी हवनिया कलकत्ता में होला। काली माई मंदिरवा में, काली माई चौरिया पे जगदम्बे की चरनिया में। मंगल होला हवनिया में जगदम्बे की चरनिया में। चौथी हवनी मैहर में होला, चौथी हवनिया मैहर में होला। शारदा माई चौरिया पे जगदम्बे की चरनिया में। पाँचवीं हवनिया इलाहाबाद में होला, पाँचवीं हवनिया इलाहाबाद में होला। आलोपिन माई चौरिया पे जगदम्बे के भवनवा में, जगदम्बे के भवनवा चरनिया में। मंगल होला हवनिया में जगदम्बे की चरनिया में। हवन गीत कैसे लगा लाइक सब्सक्राइब कमेंट करना, कमेंट करके बताना।